नमस्कार प्रणाम भाई लोग। तो हम लोग के छोट भाई अभिषेक शर्मा बलिया ब्लॉग 02 में स्वागत करते नहीं। तो आज की वीडियो में दिखावे बनी बलिया के सकपुरा गांव के माँ भगवती मंदिर जो उनकी सकपुरा में बा। और वीडियो में शुरू से लेकर अंत तक बना रहा लो। तो वीडियो की शुरुआत करनी है माँ भगवती द्वार जो उनकी सकपुरा से 100-150 मीटर बेरवार बड़ी रोड में बाटे। और वीडियो में शुरू से लेकर अंत तक बन रहा लो। माँ भगवती के दर्शन करावत नहीं। एहिजा से हमनी के बाएं साइड घूमे के बा, बाएं साइड से घूम के तनी से आगे बढ़ने जाता मंदिर भेटाइल। यही जे मंदिर बा ई नजारा मंदिर के बाहर के जोन की बड़ा ही मस्त नजारा बा। तो ई मंदिर में देखौती से लेके शादी ब्याह कुल चीज होला ई जगह। तो यह मंदिर के मुख्य द्वार जहाँ से कि प्रवेश कर जाला। और चलो तो हम लोग अंदर के नजारा दिखावते नहीं कितना बढ़िया बा। तो अंदर ढुकते देखने के पेड़ पौधा फूल सब इतना बढ़िया डिजाइन से लगावल गए रहे। और वो मेन जो बनता माँ भगवती के मंदिर बा। और अभी नया नया बन रहा बा, पहले कुल बनल बा अब नया बनता। चलो तो हम लोग के दिखावत नहीं। और यह दान पेटी जना में पैसा वैसा दूल दान कर जाला तो हम जानते हो बोलो। ई रहल ऊपर के नजारा अभी नया बनता तो कुछ अच्छा मतलब उतना नहीं फिर भी अच्छा लगा था। ऊ रहल माँ भगवती के स्थान। यह ऊपर के नजारा बहुत ही अच्छा डिजाइन बनता। और जब घड़ी बन के तैयार हुई तो घड़ी देखिए बहुत ही मस्त बहुत ही अच्छा लगी। अभी पहले के स्थान बा क्योंकि कुछ दिन में बन के ऊंच हो जाये तब देखिए लो। ई रहल मंदिर के गेट जौन के ताला मारल बा। जहाँ देखनी तहाँ डिजाइन डिजाइन के फूल और पौधा लगावा रहे। और ही पता ना कौन देवी देवता के मंदिर रहे। और तो चलो लो तो हम लोग के अंदर ले चल के दर्शन करावत नहीं। और अभी मंदिर सब पुराना लगता नया बनावे के आदमी प्रयास में लागल बा। और गेट के डिजाइन देख के बहुत ही अच्छा लगता। और एमे प्रभु श्री राम और दुर्गा माई के स्थान रहे। तो ई चारों ओर जौन लिखल लागल बा जौन ई मंदिर में दान जे जे कई रहे ओकर नाम हो सब लिखल गइल बा। और एमे आरती भी लिखल बा। थोड़ा सा आगे बढ़नी तो देखनी पता ना कौन इहो भगवान के मंदिर रहे। और बहुत ही अच्छा लागत रहे देखे में साइड से। और आगे से देख लो तो हम लोग इतना मस्त नज़ारा लौकता। आगे साइड साइड दूगो पेड़ बा और भी अच्छा लगा था। और मंदिर की डिजाइन भी कुछ अलग अलग बा और अच्छा लगा था। चल देनी तो हम लोग के भीतर दिखावे खातिर देख लो इस सीढ़ी के और पुरान के चलते इतने लौकता बाकी बहुत ही अच्छा बा। गेट भी अलग डिजाइन से बनल बा और जैसे भी बनल बा बहुत अच्छा लगा था। ई बजरंग बली का स्थान है उनकी बहुत ही मस्त लगा था। तो हम सोचने घंटी बजा के तनी जगा दी तो देखो इतना मस्त लगा तरन कि का बोले के कुछ कहने के जा सकत। तो यही जा कुल बाबा के सामान धई रहे। तो ई देख लो तो हम सोचो तो बोलो कि का है। तो हम बताओ तनी कि यह हवन कुंड जो उनकी बहुत ही अच्छा तरीका से जब बनावल गइल बा। तो चलो लो तो हम लोग अंदर के नजारा दिखा दी। और गेट देख लो इतना मस्त बनल बा, हरियर पेड़ पौधा कुल लागल बा कितना बढ़िया लगा था। तो ई रहल हवन कुंड जोना में कि स्वाहा स्वाहा कल जाला यही हवन कुंड में कल जाला ई जगह। और ऊपर के नजारा इतना बढ़िया रहला मस्त रहला। साइड के नजारा देखा। और यहाँ कुल पूजा पाठ के सामान धई रहला। तो एमे से बाहर निकलते देखने कि शंकर जी के त्रिशूल धई रहला। तो यही जा अनेकों देवी देवता रहला हम लोग। तो ये गेट पर हमारा नजर गइला तो अंदर देखे के प्रयास करिए। अंदर देखनी है कि डी बाबा और बरम बाबा पता ना कौन बाबा रहला हम लोग। और तो हम लोग के पता हो तो कमेंट करके जरूर बताइए हम लोग। तो चलो लो तो हम लोग के पूरा बगीचा के नजारा दिखावत नहीं जो उनके भीतर पूरा बगीचा बा। और बहुत ही अच्छा लगा था बहुत ही बढ़िया लगा था। और एज आके दिल के सुकून मिला था कैसे कि पेड़ पौधे इतना अच्छा तरीके से लगावल गए रहे कि बहुत ही अच्छा लगत रहे देख के। तो ई है पीपर के पेड़ जो उनकी में धागा लपेट के पूजा कर जाला पता ना कौन पूजा कहाला। और ई रहल नज़ारा अच्छा सा जो उनकी अड़हुल के फूल लगावल गए रहे। और मने हर एक क्वालिटी के फूल रहला। और फूल के साइड में ई बरम बाबा के स्थान रहला। और दूसरा भी स्थान बा उहो दिखा देता नहीं। और इहे हवन स्थान तो फूल मुर्गा के देख लो इहे है मुर्गा के फूल। तो जानते को कमेंट करके जरूर बताइए हलो। और ई कौन ची के फूल है जो उनकी हल्दी के पत्ती लिखा लौकता तो उहो कमेंट करके जरूर बताइए तो जानते को बोला था। तो इहो रहला पीपर के पेड़। तो एहू जो धागा लपेट के पूजा होला। और जब पूजा भी भई रहे तो उनको दिखा देनी ऊ लौकता जौन संपट है जो उनकी पहले के जमाना में संपट बोला जाला अब के जमाना में ब्लैक बोर्ड बोलल जाला। तो ई हकल जो उनकी मेन गेट से दाहिने साइड बा। कैसा लागल आज की वीडियो? अगर अच्छा लागल हो तो कमेंट करके जरूर बताइए हलो। और भी अच्छा लागल हो तो लाइक जरूर कर लिया हलो। और चैनल पर नए हो बोलो तो चैनल के सब्सक्राइब जरूर करिए लो। और हाँ अगर जहाँ मंदिर के अगर तो हम लोग के दर्शन करे हो तो कमेंट करके जरूर बताइए हलो हम उस जगह दर्शन कराई।
तब तक लेके बाय।